प्रणाम, हम आशीष त्रिवेदी। भोजपुरी में मैं शब्द नहीं थे, जिसे हम कहने कि हम आशीष त्रिवेदी। तो अब अगर वह कहब कि मैं आशीष त्रिवेदी तो काम गड़बड़ा जाइए, बहुत गड़बड़ बात बटे। ऐसे कि मैं शब्द भी नहीं कि भोजपुरी में, और वह सब देखी तो होला कि हम खा तनी, हम जा तनी, हम पानी पिय तनी, हम आव तनी, हम खेले जातनी। कोनो बात अगर कहे के होला केहू से तो ओकरा में ये ना कहल जाला कि मैं आव तनी, मैं जा तनी। मैं तो है नहीं कि हम। अब हम के अगर प्रयोग होता है तो एक बात करे हुआ अंदाज़ा लगाई कि हम जौन बटे शब्द इस समूह बोध के बाद, हम मतलब पूरा समाज, हम मतलब हमारा पूरा परिवार, हम मतलब हमारा देश, मतलब एगो व्यक्ति के रूप में भोजपुरी चाहे भाषा के रूप में चाहे संस्कृति के रूप में वो कबो इंगित ना करेला। ये भाषा समूह बोध के भाषा है, और कोनो भाषा अपना संस्कृति के संवाहक होले। अगर कोनो भाषा में कोनो शब्द आवत बटे तो वो अपना संस्कृति से आयल बटे, ओकर एगो खास महत्व बटे, खास मकसद बटे। तीज त्यौहार, व्रत, पर्व को जितना कुछ बाटे रुआ अगर उठा करके देखी तो ओकरा में कहीं ना कहीं से पूरा समाज के एक जगह इकट्ठा करके उत्सव के रूप में मनावे के जौन एकर परंपरा बटे वो बहुत ही महत्वपूर्ण बटे। और वही से हम शब्द आयल बा। पुरान बात हो गई, अब तो पाला पालानी खत्म हो गई बटे हर जगह से। लेकिन अगर जे पुरनिया लोग बटे वो अगर याद हुई ओकरा कि गांव में हमने के जब पलानी छबा जाए तो पलानी उठावे के बेर खाली गांव में चलावा कहल जाता है ओकरा से। चलावा मतलब कि पूरा गांव में बात कहाई कि पलानी उठावे चले के बेटा पूरा गांव के लोग इकट्ठा हो जी, आ बस एक आली उठा के पलानी जौन बटे बड़े बड़े भारी भारी पाला उठा करके रख दिया जाई। जाड़ा के दिन बटे, इस जाड़ा के मौसम में अब तो बटे हर आदमी अपना घर में रूम में हीटर लगा करके हाथ सेक रहा बटे। हमने के यहाँ परंपरा रहा कौड़ा के, कौड़ा बहरी जौन बटे आगे जरावल जी, लकड़ी जरावल जी, आ पूरा वो मतलब जो टोला होला जो हमने के मोहल्ला कहनी जा, वो टोला के भर के लोग जौन बटे जुट जाई आ हाथ सेकी ओकरा पर। तो हर कदम पर, हर क्षण पर जहाँ रुआ देखब वो हर जगह ये बात के जौन बटे पुष्टि होला कि भोजपुरी व्यक्ति के महत्व ना देले, व्यक्तिवादी सोच के महत्व ना देले। भोजपुरी भाषा, भोजपुरी संस्कृति हमेशा समूह बोध के महत्व देले। समूह बोध के संस्कृति हमनी के भोजपुरी हवे, आ वही संस्कृति के संवाहक हमनी के भोजपुरी भाषा भी है।